टाकना उतरा मोली खैलकै ताने टाकना उतरा मोली खैलकै ताने टाकना। स्वामी। हरिणिया। हाँ स्वामी। चलू चलू जल्दी सिना, नहीं तो कौआ कुकुर लाग जेते ओ मांस में। ठीक छे चलू स्वामी। जल्दी चलू गाय के मांस। आए। हाँ। अत भागाल ये ए ये स्वामी नाथ भागाल भागाल ए ये जई बइयो बियहुआ यो ए ये जई बइया जुय दीना ए ये या। आ आ आ ए ये जइबइयो सामीना ए है जय बया जुदीना मैं जना। महावीर जी, देख लो सती हरिणिया के व्यवहार। हाँ गुरु बाबा। और हरि सेवक के व्यवहार देख लो। हे हो महावीर जी, देख लो हो गाय के मधु मांस के लिए जा रही है सती हरि सेवक और सती हरिणिया, गाय के मधु मांस के लिए जा रही है। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी, ओकरा मालूम न छै हरि सेवक के कि उ जते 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 होता होता हम ओकरा तबाह कर देबै। हाँ गुरु बाबा। हे हो महावीर जी, आइ मरल गाय के हम जिंदा कऽ देबै, उठ के घास चरे लागतै, लेरू के पियावे लागतै, ओकरा मधु मांस नहीं हेतै। हे हो माया के रचना रचबै, हे हो माया के रचना रचबै, पवन वीर रचबै हो गाय के ऊपर ये होला। आ आ आ एहो माया के रचन रचबै, एहो माया जाहो, के जाहो। रचन रचबै, पवन बीरा रचबै हो आजू दीन ये। आ, एहो मोरल गैया कजिनदा, एहो मोरल गैया कजिनदा, बाबा नबीर करबै हो हम याद ये होला। आ ये हो मरा लगैया चरते। जय हो जय हो। ये हो मरा लगैया चरते। पिलई ते बचारू के दूध या बहो। महावीर जी चलो, महावीर जी हरि सेवक आबि रहल हेतै, चलो। आहो चूमिए हो गे एलियाई। ये हो झूम ले आजू दीना ओ पाराये। स्वामीनाथ, स्वामी। हाँ। कने देखलो रहे गाय के खालल स्वामीनाथ? हे हे, ओहि दिना ने बांस काटे ले रहे, वही खड़होड़ के बगल में रहे। स्वामी। हाँ, अच्छा एक काम करहो ने, कुत्ता का कान हो ने कोने लागे छै। स्वामीनाथ, देखियो कन्हो जंगल नदी किनार में और जंगल तंगल में सामी कुत्ता लागे हेते, ओतय सामी मधुमा गाय के मांस गाय खा लेल हेते। हे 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 रे हे हे हे, खा जेतै सबटा। हे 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 रे। पिंटू। हे, भागा नहीं हो, हपक लेता हो। अरे बा, हे हो हे, तक कोना न हुलकै छै। हे हो, ओना पकड़ भाई ना। रे। हे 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 हे। ए, कुत्ता लागे छै। ए, भाग ना रे, हाय रे बा, हे रे, भाग ना, कुत्ता लागे छै रे। कुतूर दबले। ए। हे, बताब तेरे। ए, कुतुर दबले, हे देखत हे हे हे। सामी। हां। हे हे, कुत्ता बिलाई कने ने सामी ना, सामी बिलाइयो बिलाइयो कने ने बोले छे। कोने है? सामी। हां। ए हे, ई बिलाइये त नै छियै। कथी? सामी। ओ बा। रे रे। ए हे, लागे छै सांप पकड़ना बैंक के छै। नै, हे, बिलाइ लड़ा करे छै। बाहर भाग रे, भाग रे, तोरे कुर्सी तोर में छौ रे। ए हे सांप। हे हे, लागे छै हे खर के तोर में भी নাই छौ। लागे छै खर के तर में बच्चा आर छै बिलाइ के। लागे छै तै ना। गाय। ओ बा, हे हे, ई त गाय छियै हे। ए हे, ई त हे चमार खा ले। हे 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 हे, तोरा चमड़ा खा ले हे रे। मारा आब। हे हे। आब रे ना छौ कि नै छौ, मारो। हे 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 हे, अरे। गाय। हे हे। स्वामीनाथ। हे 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 हे। और आइए पुरस्कार को चलिए, और आप हैं मनोज भगत के पुत्र नितिन कुमार और भविष्य कुमार। शानदार भगवान के दरबार में 111 रुपए का पुरस्कार फोन पे द्वारा भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सेवा देंगे मां सरस्वती। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। कहलो स्वामी गाय खा लल छै, गाय तऽ बुले रहे। स्वामीनाथ, आब कोन बुद्धि लगे? हे हे हरिणिया, अब हमरा कोई दिमाग काम नहीं करैया। ठीक छै, एक बेर पटना हे नगर चलू। कीर्तन में जे छै मंदिर में नहीं छै। हे कीर्तन में जे छै मंदिर में नहीं छै, माता पिता सबर के तीरथ नहीं छै। माता पिता सबर के रतन छै, तीरथ नहीं चाहिए, तीरथ नहीं चाहिए, तीरथ नहीं छै। तीरथ नहीं छै, तीरथ नहीं छै, तीरथ नहीं छै, माता पिता सबर के तीरथ नहीं छै। स्वामी। हाँ हरिणिया। आप कौन बुद्धि लगे भो स्वामीनाथ? हरिणिया, अब हमरा लागैए कि हरिदास के धर्म चलि जेतै। हरिणिया, कहीं नहीं मानस के उद्देश्य देखै छियै। हरिणिया, ठीक छै, चलू अपना घर पर दोनों व्यक्ति बैठ के विचार लेबै। स्वामी, दियाद कतऽ घुमै आयो अहाँके? कतऽ हो दियाद? एक बात सुन ले हरिणिया। तोहर नाम हरिया तो ओकर नाम की चदियाद के? हाँ। ए, तोहर की नाम? हमर नाम हरियाद छै भैया। आ दियाद के की नाम? ओकर नाम ललधरिया। एगो बात कहि दै छियै भाईजी, बुझलो हरिणिया? चलो, आब घर चले। हे हो भागले जे जाइबै हो बाबू भैया, जाइबै न भैया जी हो बाबा। अवन हो हे हो भागले न जइबै भैया। आ आ ए गे माँ। हे हो एक धापा, हे हो एक धापा डालियै बाबू भैया। डालियै न भैया जी हो दशा। इस माइक में आवाज दीजिए। अगन हो भैया। जुमिए में गेलियै हो बाबू भैया, आहो जुमा लो नया जू ओ दुआ बने हो। जुमिए में गेलियै ने बाबू सा। हे हो हया बा, हे हो हया बा जियै हो बाबू भैया। जियै न हमारो हो भगवान। जय प्रभु। हे हो हया बा, हे हो हया बा जियै हो बाबू भैया। जियै न हरिया के हो मकान। आह। कहै छी हरिणिया, अब हमरा दिमाग से बाहर है ये बात। लागैया गुरु महाराज हमर भूख होल चलि जेतै संसार से। स्वामीनाथ। हाँ। आब कौन बुद्धि लगेबै स्वामी? हरिणिया, एक बात कहै छी हम, अगर अपने मान जेबै तऽ तुरंत गुरु महाराज भोजन कए लेते। की बात स्वामी? अगर हम मानै ले तैयार छियै तऽ हरिदास कहै ले भी तैयार छै। कहियो। हे हे हमारे जे मारिए दुलारिया, भोजन हे का रइए हे दियौ, भोजन हे का रई हो हरिया, कर दी हो हे गुरु हे महाराज के। हमारे जे बोले छियै स्वामी। हरिणिया, कोई खराब नहीं कह रहल छी। बोलिया आई कु बोलिया दिया तुआ। एहिमे कानै के कोई बात नहीं छै हरिणिया, तू बेकार कानै छै हो। किया बोलै छ बोलिया ते तू बोलिए रे ए स्वामी। धारमा का रैते हे हरिणिया, जादिहानी हई छै दुलरिया, हई छै दुलरी हे दुनिया हे सान सार में हे दुलरी। किया बोली बोलला हे स्वामी जी। हरिणिया, कोई गलत नहीं बात कह रहल छै तोरा हम। बोलिया कु बोलिया पिया हुआ बोलिने कु बोली साबिना के करा दे की हई मनबई दिल में तेरा जाने। हे हम मारी जइबै हे दुलरिया, पटना हे ना गरिया में मारबा, मारी जइबै हे पटना हे पूरना नगार में। स्वामीनाथ। हाँ हरिणिया, हरिणिया, लेट नहीं करियो गुरु महाराज, टाइम से कुटाइम भए रहलै है। हमरा बध करके मधु मांस बना के गुरु महाराज के भोजन करा दियो। स्वामी। हाँ हरिणिया। एक काम करो स्वामीनाथ, स्वामी।